जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे अपन चैनल नेहा छोटू साहू में। आज हरे करू भात, त करू भात के जम्मो दीदी, महतारी, बहिनी मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई हो। अउ संगवारी हो, अभी हमन हा अगोरा करत हन हमर बड़े दीदी के, जेन हा आज आहूँ बोले हे, तो अभी आए नहीं हे। अउ ए करा मोर लइका हा करत हे, ए नवा ने मनी ने, याहू बहिनी चे, आए हमर भौजी। एदे हमर भतीजा, एदे मोर लइका, पीला, गिर जाबे। अउ साथ में लड्डू के दादी घलोक तीजा आथे, यानी कि मोर मइके अउ मोर सासू माँ के मइके ना थोड़ा से अंतराल में हे, 3-4 किलोमीटर के। हाँ, हम्मा त आने वाला हे, इही तरफ ले जाही लड्डू ला देख के, काबर लड्डू ह पहिली के आगे हे, त देखत जाबो अइसे करके। अउ पेन ड्राइव मंगाए हव शादी वाला, त ओला दिही अउ एला देखही अउ जाही। त आप मन ह बने रहू संगवारी हो ब्लॉग वीडियो में। लड्डू अपन नाना सन घूमे ले नी धरे, ओकर आदते नी बने हे ना, तेकर सेथन देख ना डॉन बन गे। ई दादा, ई दादा। एला धरे नहीं हरामी हा। चल अब, आ जा, नाना साथ घूम के आ गई क्या? आ गई श्री घूम के नाना साथ। हाँ, चलो। संगवारी हो, माँ मन के इंतजार करत रहेन, त ओमन हा धोखा दे दिस हे। बाद में आबो, सॉरी, दूसरा रोड हे ना, ओ तरफ से जाही। बहुत टाइम हो गिस ना, शाम हो गिस हे, जाए बर लेट हो जाही त। अउ मामा आही एक आध दिन त छोड़ही पेन ड्राइव ला, इसे कहा थे। तो मन उतर गिस हे ना लड्डू, अब्बड़ टाइम के हमन इंतजार करत रहेन बेसब्री से, वहू गए होगे। श्री अपन नाना कर गे हे गाड़ी, बम बम, बम बम, टिप। ये अब चुप हो गिस। बुआ आ गिस तीजा, मतलब एकर पापा हरे, चाचा हा। ये दे, बुकिंग के लिए संपर्क कर सकथो, नंबर ये दे, ये दे। कहाँ गई थी बेटी? कहाँ गई थी लड्डू? प्रणाम चाचा। खुश रहो। वाह रे, देखा जा। ए, भावना झिलमिल हरे का? अभी हमन जावत हन मंदिर। सब धोखा दे दिस आज के दिन, बहुत गुस्सा आथे मोला। आहूँ बोल के नहीं हमारी बड़ी दीदी नहीं आई है आज। बहुत ज्यादा गुस्सा लगत मोला, इसने धोखा दिही करके नहीं सोचे रहे हम। तो अभी हमन जावत हन मंदिर, घूम के आबो, है ना? करा चप्पल पहिनाथे अपन लाडला ला, ये देख हमर भौजी। कतना दिन, मतलब एक साल होगे सही में आए नहीं हुए रहे मंदिर। आज एक साल बाद में यदि यहाँ स्कूल में पढ़े रहे हम, यहाँ रानी श्याम कुमारी स्कूल में। मस्त फनिकेश्वर नाथ मंदिर आए हम यहाँ अभी। ये हा पंच मंदिर है, ये दे मंदिर मस्त बनत है अभी, बढ़िया। आते नहीं रहे भाभी में, छोटी आथे। ये हा शीतला माता यहाँ के। एक है, हाँ, लड्डू। हमारी लड्डू आ गई मंदिर। आजा लड्डू। चलो, इधर आओ, इधर। ये है हमारे भोलेनाथ शिव जी की मंदिर। आजा, जय जय, हाँ, जय जय। चल, जय जय कर दे लड्डू। चलो, आजा। जय। बंद कर दे रहा, अंदर में जाओ, अंदर के नजारा देखो संगवारी, कितना सुंदर दिखत, मस्त। एक नंबर, एक साल बाद में आज पूरा हो गया। एक साल बाद। हाँ, चलो, हाँ, जय जय जय। हर हर महादेव। यहाँ के फणीश्वर नाथ मंदिर। भाभी ये पूजा करे बर अभी सजा है एक नंबर। ये दे 15 अगस्त के दिन के सजा है, तेईस में आईना लगे हे दे। ये मन में ओमकारेश्वर, महाकाल में लगे रहते नहीं आईना, ऊपर ले भी दर्शन करे वैसने ये दे। टीवी गे हे अभी पूजा करे बर। हो लड्डू हो दीदी गे हवे पूजा करे बर। लड्डू भी पूजा करत हे। दे देखो संगवारी हो, लड्डू रोवत हवे, गोदी से नहीं उतरो कहाथे। वो दे। अभी हमन मंदिर ले दर्शन करके जावत हन अब घर। ए दे, आज करू भात हे त करू करेला बनाबोन सब्जी। लड्डू ल चप्पल पहिनाथे ओकर मौसी ह, सैंडल ल ओदे ओकर। महू चप्पल पहिन लेथों अपन। अभी मैं छोटी घर आए हूँ करू भात के नेवता दे बर। छोटी, करू भात के नेवता हे या? बुआ, करू भात खाय ला आबे वो। हाँ, एकरा छोटी बनात हे करू करेला। हाव। ए दे संगवारी हो, हमन ह करेला सब्जी बनात हन। बुआ मन ह करू भात खाए बर आहे, करेला आलू चना बनाए हे ना मन ह, अउ नवा नेवन्निन ह, अउ बुआ के नतनीन आहे। खाए बर आगे हन चाची यहाँ, मतलब छोटी कथो ना, तिकरे यहाँ आगे हन। यहाँ पूजा भात खावत। दे संगवारी हो, हमर घर करू भात खाए बर आए हावे। अउ एदे हमर दादी अउ टीवी देखत हावे सबो झन। एदे हमर बुआ अउ एदे हमर बेटी समोसा खावत हे बुआ मन ह। अउ एदे एक झन, हाँ, हमन आगे निकर घर ले खा के, अब एमन आहे हमर घर करू भात खाए बर। संगवारी हो, एदे मेहंदी छपवात हव, कल उपास रबो हमन ह। अभी करू भात खाए ला आ रहे हन, त इहिंचे रुके हन। अउ आप मन ला हमर वीडियो कइसे लागिस, आप मन कमेंट करके बताओ। प्लीज चैनल में नया हो, ते मन लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जल्दी से मिलबो नया ब्लॉग वीडियो में। ये देखो मेहंदी लग गिसे, हरतालिका तीज वाला। लगाने वाली। ये लगाने वाली। नहीं, नहीं।